पद्मे स्थितां पद्मवर्णाभ्यां श्रीराम यादाज्यानुवाहं धृतसरदनुसम्पत्ति पद्मासनं तं पीतं वासुवसानं चरितं रघुनाथसहस्रगुणप्रवेशम् एकैकमक्षरं दुःखं महाभारतगुणासनं ध्यात्वा नीलोत्पलस्यामं रामं राजीविलोचनं जानकी लक्ष्मणो वेदं यदामं मणितं साधिगुरुतं बाणं बाणं प्रदानं प्रलीलया जगत्रादितं राम रक्षान् प्रटेत् प्राज्ञः सर्वा पापाग्नि सर्वकामदा शिरो मे राघवः पादुकालं दशरथात्मजः कौसल्येयो पादौ मित्रवत्सलः जिह्वा विद्या निधि पादुकण्ठं भारतविन्दवा स्कन्धो दिव्यायुधा पादु भुजोगं निरकर्मकर्करो सीतापति पादु सदेव मध्यं भारतरत्नं सेनाविद्यामुदाशय सुग्रीवेश्वरी पादु गुरुगुप्तमा पादु रक्षा गुरुविनाशुरजामिने सतिव्रातुरय क्षेत्रिव्रत्पादु जङ्गेधर्मकान्तका पादु विभीषणः श्रीदा पादु रामो विलम्बभो एतां रामरूपेतां रक्षामि सुग्रीवदेवजरायुसुगी पुत्री विजयी विनीतपादालकुशलभ्योमाचरणच्छन्नचारणनरटुमुटिसक्तातिरक्षितं रामनवी रामेति रामबुद्धेति रामचन्द्रे सुवासना नरो नलिपिते पापैर्मुक्तिमुक्तिर्विन्दति जगज्जयत्रिकमात्रेण रामनामं रक्षितं या कण्ठे धारयतस्तकरवस्था सुविद्या वज्रपञ्जरनामेदं यो रामो कवचं पठेत् स्मरेदव्यादाख्या सर्वत्र लभते जय मङ्गलम् आदित्यवान्यता स्वप्ने रामरक्षं मामरातदालि विद्वान् रामकल्परुचनं रामशुक्लकृष्णाभिरामशिरोपणं प्रेमानरं प्रभु करुणरूपब्रह्मणोरुकुमारो महाबलौ मङ्गैकविशालक्ष्य जगकर्णीनामलो परमुदासिनो दान्तौ तापसो ब्रह्मचरणो बुद्धिरोधरो रामलक्ष्मणप्रणयो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वदुष्मना रक्षामिलिनीं जारवद्रणयतन्नरूपमार्गसर्यसंसारविग्रहजया सन्नद्धा कवचे खड्गे चापबाणधरोजुवा गच्छन् मनोरथा नश्च रामापादुलग्ना रामोदासरिते सूर्यलग्नो नद्रोरुकावृतापूर्णावेदान्तवेद्याय अभ्ये सपुराणपुरोगमाजानकीवल्लभाश्रीमन्तमेयाख्येत्यायतानि मद्भक्त्याश्रद्धामिदा सुमेधादिकं रामां दूर्वादलश्यामं पद्मार्थं वेदवासुरां स्मरन्ति रामं लक्ष्मणगुरुवचं सीतापरिमाणं राजेन्द्रं सत्य दशरथतनयं श्यामलं क्रान्तिमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुपते रघुफलतिलकं राघवं रामाय रामभद्राय रामचन्द्राय श्रीरघुनाथाय सीतापते नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरतहरि राम राम श्रीराम राम रणकरकस राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्र चरणमदसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणवज्राग्रणामि श्रीरामचन्द्र चरणं शिरसा नमामि श्रीरामचन्द्र चरणं प्रणम्यते माता रामो मधुरा रामचन्द्र स्वामी रामो सखा रामचन्द्र सर्वस्वं मे रामचन्द्र लक्ष्मी लक्ष्मो यस्य जामामि जनकात्मजा गुरुदुर्मारुतिर्यस्य तमन्दे रघुलक्षणं लोकाभिरामं रणवीरं राजेन्द्रं जनादं गारुणं श्रीरामचन्द्रं प्रणम्यते नमजं मारुतिर्वेगमेदेन्दयं वादात्मपानं श्रीरामदूतं प्रणम्यते पूजितं राम रामेति मधुरं मुखाक्षरम् आरुह्यकविदासाकां वन्दे वाल्मीकिगोकुलमापदामवरदारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमामि नाम्भर्जनं भवीजनमर्जनं सुगम्पदां दर्शनं गीतानां राम रामेति गर्जनं रामो राजमे सीता तदा विजयते रामं रमेलं भजे रामेण वेदानिकाजर्जं रामाय रामान्नास्तिकरायणं भरतरं रामा सदा सोऽस्म्यं रामे चित्रया सदा भवति राममामित्रं राम रामेति रामेति रमे रामं रमे सहस्रनाम राम नाम वराणि श्रीगुरुदोषितं श्रीराम रक्षस्तोत्रं नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्।